नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध त्रिचत्वारिंशोऽध्याय। कृष्णं कुमणि सर्वेश्वर प्रणमि भक्तिरे अक्रूर। तेयाळिसरे स्तुति करे सगुण अगुण भेदरे। श्रीशुक उवाच कहन्ति व्यासङ्कर सुत शुण परीक्ष्य भागवत। अक्रूर शिरे कर देई बोलई कृष्णंकु अनाई। नमस्ते अनादि पुरुष अखिल ज्योति परकाश। मायार हेतु नारायण निर्गुण पुरुष पुराण। अव्यक्त ब्रह्म निराकार ब्रह्मा तो नाभिरु बाहर। तोहर तहु ए जगत लोके हुअन्ति आत जात। पृथिवी उदक नळ पवन आकाश मंडल। महत आदि महाभूते मन इंद्रिय आदि जेते। इंद्रिय अर्थ सुरगण जेते जगते भियाण। एमाने तोहर शरीर तू आदि धर्म निराकार। ब्रह्मांडे तोर हृदय थांती तोहर रूप न जानती। त्रिगुणे ब्रह्मा जड़ी होई तोर स्वरूप न जानई। सनक आदि जोगी जने पूजन्ति तोहर चरणे। महापुरुष शून्य रूप जीव संचारे तीनि रूप। कर्म जोगिए वेद पथे तोते पूजन्ति यज्ञ मते। अखिल कर्म देई तोते ज्ञानी सेवन्ति जोग मते। निश्चल समाधिरे मन तोर चरण करी ध्यान। जे बा पूजन्ति दीक्षा मते तोते देखन्ति से जगते। अनेक रूपे करूपी तोते जानिब के निरोपी। शिव पुराण रौकते के तोते भजे शिव मते। तू नाथ सर्वदेवमये सर्वे भजन्ति तोर पाए। नाना देवंकु से भजन्ति जे भिन्न बुद्धि आचरन्ति। अनेक जोग कर्मे भ्रमी फूटी हुअन्ति पथश्रमी। नदी पुरन्ति वृष्टि काले समुद्रे हन्ति एक मेले। सर्वदेवता पूजा जेते भजन तोर पाद गते। तोर प्रकृति तहु जात ता
नाम सरज गुण सत्व इंद्रिय गुण गले छंदी जंतु ए माया जड़े बंदी तोते पाइबे अबा काहीं तोहर आदि अंत नाही नमई प्रभु ज्ञान आखि सकल बुद्धिंकर साखी देव मनुष्य पशु आदि तो माया बळे सर्वे बंदी अनल तोर मुख जात चरणु अबनि संभूत आदित्य तो रनयन नाभिरु प्रकाश गगन श्रवणु तोर दश दिश शिर तोहर स्वर्ग देश भुज तो दश दिगपाल उदर बड़ बानल पंच पवन तोर प्राण वृक्ष औषधि गणे रोम मेघ तोहर केश शिर तो नख अस्ति गिरिवर निमिष हन्ति दिवारात्रि तोर वृषण प्रजापति तोहर तेजे देवराज वृष्टि करई तोर वीर्य अव्यय पूर्ण निरंजन तो देहे चौद भुवन बासव आदि देवगणे स्थावर सिद्ध जे चारणे ब्रह्मांडे तोहर शरीर मशा जे सने उडुम्बरे मनर आदि अंतरूपी जगते अछु नाथ व्यापी संसार लीला ए शरीर भोनाथ जेते रूप तोर तेणे निर्मल होई चित तो जस भावन्ति जगत नमई मत्स्य रूपधारी प्रलय उदक बिहारी हे हयग्रीव तो शरण मधुकैट भदलन कमठ रूपी कळेबर नमई शंख चक्रधर शुकर रूपे महिधरी नमई प्रभु दैत्यारी नृसिंह मूर्ति तो शरीर जे रूपे जन उपकार बामन रूपे बळी चापी नमई त्रिविक्रम रूपी दुष्ट क्षत्रिय निवारण नमई प्रभु भृगुराम जानकी छळे दासरथी कोपे नासिलु लंकापति नमो गोविंद दामोदर
गिरी तोलिलु बाम कर नमई बसु देवसुत रोहिणी पुत्र बलवंत रुक्मिणी देवी पुत्र नाती नमई भोज जदुपति बौद्ध रूपी शुद्ध कर्मा असुर मोह नेतो बाना म्लेच्छ क्षत्रिय बलवंत कलकी रूपे कलुअंत तोहर माया रे जगत अज्ञाने होई आत जात पर आपणा बोली उड़ी भ्रमंती माया चक्रे पड़ी मोहर आत्मा पुत्र घर दारा संपद बंधु मोर स्वपन प्राय ए जगत आवरी अछि मोह पथ अनित्य संसार सागरे मुझे बुड़िली दुख घरे आत्मार गति न जाणई भोनाथ रख भावग्राही शीतल जल छाड़ी मोही मृग तृष्णा को अछि धाई तृषित होइली अपार तोते न जानी चक्रधर अळप बलनाथ मोर कर्म शेष बलियार मन पशिला कर्म मेले हारिली इंद्रियंक बले इंद्रिय अर्थे विपरीत हस्तरूप काई अमृत विषभक्षयी स्वादुमणि आत्मार गति न प्रमाणी मन को न पारई धरी तुमते रख दैत्यारी तोहर चरण कमले शरण रख मोते बळे अभय चरण तोहर अज्ञानी जने अगोचर संसार तुटई ताहार जेतोते करई विचार तोर चरणे भगवान निश्चल कर मोर मन ज्ञान विज्ञान दाता रूपी सर्वसंपद माया व्यापी परम पुरुष विधाता अनंत रूप बलवंता नमई प्रभु वासुदेव भवसागरे सुख नाव इंद्रिय मानक ईश्वर भोनाथ शरण तोहर कहई दास जगन्नाथ अक्रूर जले देखी रथ आनंदे कला जेते स्तुति सुज्ञानी एणे करमती अक्रूर स्तुति जे शुणन्ति भवसागरे न पड़न्ति कर्म वासना होए क्षय तारन्ति प्रभु देवराय इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे अक्रूरस्तुतिर्नाम 43 अध्याय। चतुश्चत्वारिंश अध्याय। 44 राम हरि मथुरा रजक संहारी सुदामा गंतायित बेनी बरे तो शिले भाव घेनी। श्री शुक उवाच शुण हे अभिमन्यु बला अक्रूर जले स्तुति कला पुण चरण तले सोई
बोलई कृष्ण त्राहि त्राहि भकत बंधु जनार्दन जले हईले अंतर्ध्यान जेसने नटंकर गति प्रस्ताव सदृशे भजन्ति अक्रूरे देखाई शरीर तक्षणे होइले अंतर अक्रूर थिला पाए पड़ी पुणी उठिला कर जोड़ी देखिला केही नाही जळे उठी चाहई नदी कूले वृक्षर मूले रथे थाई डाकंती प्रभु भावग्राही अक्रूर देखी तो समन बेगे सारिला नित्य कर्म आसी मिलिला रथ तले पड़िला कृष्ण पाद तले हसी बोलंती आदि मूल जले तो विलंब तोहर मथुरा जीवा केते बेले किस देखिलु पुण जले गगन शून्य मही भागे किय बा दस दिग लागे जहा देखिलु कह मते तेबे ही जीवई परते अक्रूर सिरे कर देई कहई श्रीमुख नाई जले देखिली मुहि जाहा भोनाथ न जानू कि ताहा मोते पचारु माया करी भकत सोदर मुरारी तोहर तहुआन नाही जले देखिली तोते मुहि कृष्ण बोलंती शुणी ताहा अक्रूर बेगे रथ बाहा तक्षणे कृष्ण आज्ञा पाई रथे बसिला बेगे जाई गोविंद पादे मन देई रथ बाहई तो सहोई आदित्य तेज अवसाने मिलिला मथुरा भुवने पथे जे थिले नर नारी रथे देखिले राम हरि देखिय पूर्व रूप दुई हस्त चरण न चलई ग्रामे प्रवेश भगवान देखिया नंद कृष्ण मन बोलंती प्रभु गोपीनाथ अक्रूर दंडे रुहारथ पछे अछंती गोप बाळ एठारे हंतु एक मेळ गोरस अछि जेते भार राजार उचित भंडार सकळे एक रुंड होई मिलिबु राजा आगे जाई तेबे होइब तोर जस पाइबु 60 ग्राम देश एमंत बोलु बोलु पथे गोपाळे मिलिले तुरीते देखि सानंद भावग्राही बोलंती अक्रूरे रुहाई रथु ओह्लाई दामोदर अक्रूर हस्ते देई कर कोमल गभीर वचन आश्वासी अक्रूरर मन भूतात रथ घेनी जाओ कंसर छामुरे जणाओ बोलइले बेनी भाई ओइली तोटारे बसाई सकळे होई एक मेळ संगे अछंती गोप बाळ सकट जेते अछि भरी धन गोरस आदि करी सकळे होई एक स्थान
କାଲି କରିବେ ଦର୍ଶନ। ଏମନ୍ତ କହି ତା ଛାମୁର ଅକ୍ରୂର ଯାଅ ତୋର ଘର। ଆମ୍ଭେ ଦେଖିବୁ ମଧୁପୁର କେମନ୍ତ ଦିଶଇ ସୁନ୍ଦର। ଅକ୍ରୂର କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ। ଏକଥା ନୁହଁ ଉଚିତ ତୁ କି ନ ଜାଣୁ ଗୋପୀନାଥ। ତୁମ୍ଭ ଦୁହିଁକି ଛାଡ଼ି କରି ଜୀବନ ପାଇବି କିପରି। ଭକତ ବତ୍ସଳ ମୁରାରି ମୋତେ ନ ଛାଡ଼ କୋପ କରି। ଭୋନାଥ ଆସ ମୋର ଘର ବାନ୍ଧବ ଯେବେ ମୁଁ ତୋହର। ସଫଳ କର ମୋର ଘର ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର। ସଙ୍ଗତେ ରୋହିଣୀ କୁମର ଯେତେ ଗୋପାଳେ ଛନ୍ତି ତୋର। ନନ୍ଦ ଯଶୋଦା ଆଦି କରି ସଙ୍ଗତେ ଯେତେ ଗୋପ ନାରୀ। ସବୁନ୍ତି ଘେନି ମୋର ଘରେ ବିଜୟ କର ଶ୍ରୀପୟରେ। ତୋହର ପାଦ ରଜନୀର ପବିତ୍ର କରୁ ମୋର ଘର। ପିତୃ ଯେ ଅଗ୍ନି ଦୈବତ ଯାହା ଚିନ୍ତନ୍ତି ଅବିରତ। ବଳି ଯେ ଧୋଇ ତୋର ପାଦ ପାଇଲା ଅଶେଷ ସମ୍ପଦ। ଯଶ ରହିଲା ତିନି ଲୋକେ ଭକତି କଲା ସେହି ଏକେ। ଗଙ୍ଗା ତୋ ଚରଣ ବାହାର ପବିତ୍ର କଲା ତିନି ପୁର। ଶଙ୍କର ବହି ଅଛି ଶିରେ ସଗର ପୁତ୍ରେ ସ୍ୱର୍ଗେ ଗଲେ। ତୁ ଦେବ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ ପୁଣ୍ୟ କୀର୍ତ୍ତନ କୀର୍ତ୍ତିମନ୍ତ। ଯଦୁ ଉତ୍ତମ ପୁଣ୍ୟ ଶ୍ଲୋକ ନମଇ ଜଗତ ପାଳକ। ଶୁଣି ବୋଲନ୍ତି ଚକ୍ରଧର ଅକ୍ରୂର କନ୍ଧେ ଦେଇ କର। ଶୁଣ ଅକ୍ରୂର ମୋ ବଚନ ମନେ ତୁ ନ ବିଚାର ଆନ। ଯିବଇ ତୋହର ମନ୍ଦିର ସଙ୍ଗେ ମୁଁ ଘେନି ହଳଧର। ଆଗେ ମୁଁ କଂସ ଦର୍ପ ଧ୍ୱଂସୀ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ମାତା ତୋଷୀ। ପଛେ ମୁଁ ଯିବି ତୋର ପୁର ସତ୍ୟ ବଚନ ଏ ମୋହର। କୃଷ୍ଣ ମୋହନ କଥା ଶୁଣି ଅକ୍ରୂର ଗଲା ରଥ ଘେନି। କଂସର ଆଗେ ଜଣାଇଲା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଆଣିଲି ବୋଇଲା। ନନ୍ଦ ଯଶୋଦା ରାମ ସଙ୍ଗେ ଗୋରସ ଗୋପାଳଙ୍କ ସଙ୍ଗେ। ରୁଣ୍ଡ ହୋଇଲେ ଗଡ଼ ଦ୍ୱାରେ ଆଜକ ରହିବେ ତୋଟାରେ। କାଲି କରିବେ ଦର୍ଶନ ଶୁଣି ସାନନ୍ଦ କଂସ ମନ। ସନ୍ତୋଷ ମନେ ଭୋଜ ବୀର ଅକ୍ରୂରେ ଦେଲା ଉପହାର। ରତ୍ନ ବସନ ଅଳଙ୍କାର ମେଲାଣି ପାଇଲା ଅକ୍ରୂର। କଂସକୁ କରି ତୋଷ ମନ ମିଳିଲା ଆପଣା ଭୁବନ। କୃଷ୍ଣ ଯେ ଥିଲେ ମଧୁବନେ ଗୋପାଳେ ମିଳିଲେ ବହନେ। ନନ୍ଦ ଯଶୋଦା ଆଦି ଯେତେ ଗୋରସ ସକଟ ସହିତେ। ତୋଟାରେ ହୋଇ ଏକ ରୁଣ୍ଡ ଆବୋରି ମଥୁରାର ଦାଣ୍ଡ। ଯେ ଯାହା ମତେ ସାଜି ଘର ବିବିଧ ନାନା ଉପହାର। କରନ୍ତି ରନ୍ଧନ ଭୋଜନ ହରସ ଗୋପାଳଙ୍କ ମନ।
भोजन सारिबेनि भाई गोपाल पुअंकु अनाई बोलंती होई हस हस आम्भे मथुरा जिबा आस बेल होइब बसान बुली हो आसिबा बहन देखिबा राजार कटक केमंत दिश छटक भिआई जात्रा धनु घर केमंत करिछि विचार अक्रूर हाते देई रथ आम्भंकु अणाइला एथ एबे कि करिब आम्भंत होइलु ताहार आयत आस हो जिबा मधुपुरी आग होइले हलधारी गोप कुमरे कृष्ण संगे मिलिले गड़ द्वार लागे देखिले स्फटिके निर्मित उच्च पुरुष 5-7 बेनी कवाट हेममये लुहार किलिणी जोड़ाए तोरण वृक्षे वृक्षे बांधी विविध फल डाले छंदी तंबार पाचेरी बहल खणा गभीर शुद्ध जल भितरे नाना वृक्ष वन दिशुछि भिन्ने भिन्ने वर्ण जे जहा मते अलंकार बेदिए दिशन्ति सुंदर उपरे सोहे पुष्पमाला स्फटिक हीरार मेखला वैदुर्य मर्कत मुकुता लंबंती माळ माळ गुंथा सुवर्ण कांथ रत्न चाळ जला कबाटी परिमल पारा मयूर नाद करी सुक कोकिल आरसारी गज तुरग शाला पाखे बराह मृग झांके झांके बक कुकुट आदि पोषा कृष्ण करंती परशंसा तहु पशिले पुरे जाई पुए चाहंती तो सोई देखिले राज मार्गे हरि चंदन छेराए पहरी तंडुल लाजा दुर्बा संगे नारीए बंदांती आनंदे जे झार द्वारे पूर्ण कुंभ दधिय क्षत वस्त्र गंध फल पल्लव दीपावली शंख महुरी हुलहुली द्वारे कदली बेनी वृक्षे तोरणे माळ ध्वज उच्चे द्वारर खंबे पाटशाड़ी उपरे चांदू आउहाड़ी वसुदेवर बेनी श्रुते गोपाल मेले राजपथे देखी आसंती नर नारी पड़िला राजपथे हुरी नाना पसरा हाट बाटे कामिनी धामंती उचाटे वृक्ष अटाली आरोहंती पीढ़ारे उठी के देखंती के नारी चित्त नायते वस्त्र पिंधिले विपरीते अंगभूषण आनुआने अंजन एक नयने एक श्रवणे काप भरी नूपुर एक पादे भरी बलय भरी बाम हस्ते कबरी फिटी अछि माथे के भुंजुथिला दधी भात धाइला नप खाली हाथ तैल अएला घेनी सिरे
କେଅବା ଥିଲେ ଜଳତୀରେ ସ୍ନାହାନ ଉପେକ୍ଷି ବହନ ଧାଇଁଲେ ଶୁଣି ବାଦ୍ୟସନ ଶୋଇଲା ଲୋକଙ୍କୁ ଚିଆଇଁ ଆସ ଗୋ ବୋଲି ବେଗେ ଧାଇଁ କାଖରୁ ବାଳକ ପକାଇ ଧାମନ୍ତି କୃଷ୍ଣେ ମନ ଦେଇ ଦେଖିଣ ବସୁଦେବ ସୁତ ନିର୍ମଳ କଲେ ଚର୍ମ ନେତ୍ର ମଥୁରା ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ମନ ମୋହିଲେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଲଳିତ ଗତି ଦିବ୍ୟ ବେଶ ରଙ୍ଗ ଅଧରେ ମନ୍ଦହାସ ମତ ମାତଙ୍ଗ ପ୍ରାୟ ହୋଇ କଟାକ୍ଷ ନୟନେ ଅନାଇ ମଥୁରାପୁର ନାରୀଙ୍କର ଉତ୍ସବ ହୋଇଲା ଅପାର ଯାହାର ଜନ୍ମ କର୍ମ ପଥେ ବାରତା ଶୁଣିଥିଲେ ନିତେ ଦେଖିଲେ ନୟନ ପୁରାଇ ଗୋବିନ୍ଦ ସୁଧାରସ ପାଇ ଆନନ୍ଦେ ଲୋଚନ ବୁଜିଲେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଭିତରେ ଦେଖିଲେ ହୃଦୟରେ କଲେ ଆଲିଙ୍ଗନ କରି ଛାଡ଼ିଲେ ଖେଦ ମନ ବୃକ୍ଷ ଅଟାଳି ଗୃହେ ଥାଇ ଆନନ୍ଦେ ଲୋଚନେ ଅନାଇ ହରସେ କୁସୁମ ଅଞ୍ଜଳି ଦେଇ କରନ୍ତି ହୁଳହୁଳି ବ୍ରାହ୍ମଣେ ଆସି ରାଜଦାଣ୍ଡେ କର ଅଞ୍ଜଳି ଦେଇ ମୁଣ୍ଡେ ଦଧି ଅକ୍ଷତ ଗଙ୍ଗା ନୀର କୁସୁମ ଗନ୍ଧ ଉପହାର ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣ ବଳରାମ ବ୍ରାହ୍ମଣେ ପୂଜି ତୋଷ ମନ ମଥୁରାପୁର ଲୋକେ ମିଳି ଦେଖିଲେ ରାମ ବନମାଳି ବୋଲନ୍ତି ଗୋପାଳଙ୍କ ଭାଗ୍ୟ ସତେ ଜନମେ କେ ପାଇବ ଅନେକ ଜନ୍ମେ ତପ କରି ଗୋପରେ ଯେତେ ନର ନାରୀ ଗାଈ ମଇଁଷି ବନ ଭାଗେ ଦିନ ବଞ୍ଚିଲେ କୃଷ୍ଣ ସଙ୍ଗେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ମୁଖ ଚାହିଁ ଜନ୍ମ ମରଣ ତାଙ୍କ ନାହିଁ ଏମନ୍ତ ବୋଲୁ ବୋଲୁ ଲୋକେ ରଜକ ମିଳିଲା କଟକେ ଭାଇ ସୋଦର ବନ୍ଧୁ ବଳ ଘେନାଇ ରାଜା ମଢିଆଳ ଆଗେ ବାଜଇ ଶଙ୍ଖ ଧ୍ୱନି ଚାଲଇ ମଢିଆଳ ଘେନି ଦେଖିଣ ପଚାରିଲେ ହରି କେ ଯାଏ ବାଦ୍ୟ ନାଦ କରି ଲୋକେ ବୋଇଲେ ରଜକ ଅଟଇ କଂସର ସେବକ ଏନିତେ ମଢିଆଳ ନେଇ କାଳିନ୍ଦୀ ଜଳରେ କାଚଇ ଏନେଇ ଦେବ ଗନ୍ତା ଘରେ ଭୋଜ ନୃପତିର ଛାମୁରେ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ତୋଷ ହୋଇ ଡାକନ୍ତି ରହ ରହ ଭାଇ ଆଗେ ଓଗାଳି ହଳଧର ପୋଏ ବେଢ଼ିଲେ ଦାତିକାର ରଜକ ମୁଖ ଚାହିଁ ହସି ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମ ରାଶି ଦେଖିବା ରାଜା ମଢିଆଳ ବସ୍ତ୍ର ତୁ ବେଗେ ଥୁଅ ତଳ ଆମ୍ଭେ ହେ ବସୁଦେବ ସୁତେ ଗୋପରେ ଥିଲୁ ଦିନା କେତେ ଦେଖିବା କେମନ୍ତ ସୁନ୍ଦର କଂସ ରାଜାର ମଢିଆଳ ଯେବେ ତୁ ନ ଦେବୁ ଦେଖାଇ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଦିଅ ବସ୍ତ୍ର ଦୁଇ ନୀଳ ଧବଳ
देह चाह आंभ उचिते वस्त्र दिय आंभेटी राजार भणजा वस्त्र तू देण कह जा शुणी नृपति हेब तोष संसारे थिब तोर जस रजक छद्र मरे काल न शुणी राम कृष्ण बोल पुणी चालई पहलाई आग होइले भावग्राही मिलिले रोहिणीर बला देखि रजक कोप कला दइबे राजार सेवक स्वभावे रजक मूर्ख बोलई पुरुष वचन तुम्भे जे अट जातिहीन तुम्भर कूल मूल नाही बने चराऊ थाओ गाई गौड़ जातिहीन लोक शृगाल प्राय तुम्भ मुख बाईंक प्राय गोरु घेनी बजाउथाओ बेणु ध्वनि एड़े भरोसा गर्भवह राजा मढ़ियाळरू आओ निर्लज बोली एहा बोल जीवन थाऊ थाऊ मल तुम्भर तप पूर्वे नाही गौड़े अछ जन्म होई जीवने जेबे अछि आस पलाई जाओ निज देश राजार लोके हासुणी सबुଙ୍କୁ पकाइबे हाणी तुम्भे न माग मढ़ियाळ तुम्भर पुरी बटी काळ कंस जे अछई अणाई आज मारिब बेनी भाई होइब दश दिगे बळी शुणी कोपिले बनमाळी चापुड़े मारी बाम कर छेदिले रजकर शिर ताहार संगे जेते थिले वस्त्र पकाई पलाइले रजक भूमि रे पड़िला जीवन गोविंदे पशिला हसी बोलंती भगवान वस्त्र हो घेन तो समान राम फेड़िले वस्त्र पुड़ा थिला तहिरे जेते जोड़ा बाछि घेनिले पीत नील सुंदर राजा मढ़ियाळ चाहन्ति वसुदेव बाळ घेनन्ति सर्वे मढ़ियाळ गोपाल पोए जे झामते वस्त्र पिंधिले तो सचिते जेते मढ़ियाळ उबुरी पकाई गले कूढ़ करी कंधे पकाई मढ़ियाळ चाहन्ति मदन गोपाळ थिला जे कंस बेसकारी बेगे मिलिला गसरी बोलई सिरे कर देई राजार गंताई तमुही बोइला पिंधाई बिरंगे बाका छेणी नाना परी भंगे शुणी सानंद गोपीनाथे बसन देले तार हस्ते तक्षणे पिंधाइला बाछि
ରାମ ଗୋବିନ୍ଦେ ବଳ ଆଞ୍ଚି ବିବିଧ ନାନା ଅଳଙ୍କାର ଶୋଭାବେ ଦିଶିଲା ସୁନ୍ଦର ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଲେ ପୀତ ନୀଳ ଉତ୍ସବ ଯେହ୍ନେ ପର୍ବ କାଳ ବାଳକ ହସ୍ତି ବେଶ କରି ଯେ ସନେ ଆନନ୍ଦ ଉଭାରି ରାମ ଗୋବିନ୍ଦ ସେହି ମତେ ଦିଶନ୍ତି ମଥୁରାର ପଥେ ଗୋବିନ୍ଦ ଗନ୍ତାଇତେ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ସମ୍ପଦ ହେଉ ତୋନେକ ବହୁତ ପୁତ୍ର ନାତି ଦେଖ ବଳ ତୋହର ଦେହେ ହେଉ ମୋହର ପାଦେ ଚିତ ଥାଉ ଅନ୍ତେ ପଶିବୁ ମୋର ଦେହେ କହି ଚଳିଲେ ଦେବରାଏ ଚଳନ୍ତି ମଥୁରାଏ ହେରି ଗୋପାଳ ପୋଏ ରାମ ହରି ସୁଦାମା ନାମେ ମାଳାକାର କୃଷ୍ଣ ମିଳିଲେ ତାର ଘର ନାନା କୁସୁମେ ପରିମଳ ପବନ ବହି ଶୀତଳ ମାଳୀର ଦ୍ୱାରେ ଉଭା ହୋଇ ଡାକନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ କୋମଳ ଗଭୀର ବଚନ ସୁଦାମା ଶୁଣି ତୋଷ ମନ ବାହାର ହୋଇଲା ବନ ଦେଖିଲା ରାମ ଭଗବାନ ଆନନ୍ଦେ ଗଡ଼ ଘାଲି ଶୋଇ ବୋଲଇ ନିସ୍ତରିଲି ମୁହିଁ ପତ୍ନୀ ଆଣିଲା ଜଳ ଝରି ପାଦ ଧୋଇଣ ଶିରେ ଧରି ପଦ ଉଦକ ଘେନି କରେ ସିଞ୍ଚିଲା ନେଇ ଘର ଦ୍ୱାରେ ପତି ପତ୍ନୀ ସେ ଜଳ ଖାଇ ନାଚନ୍ତି ମୁଣ୍ଡେ କର ଦେଇ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲା ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ପୂଜିଲା ଅର୍ଘ୍ୟ ଆଚମନ ଯେତେକ ଗନ୍ଧ ଚନ୍ଦନ ଧୂପ ଦୀପ ରୋହିଣୀ ସୁତ କୃଷ୍ଣ ସଙ୍ଗେ ପୂଜିଲା ଗୋପାଳଙ୍କୁ ରଙ୍ଗେ ପୂଜାର ଅନ୍ତେ ପାଦେ ପଡ଼ି ବୋଲଇ ଶିରେ କର ଯୋଡ଼ି ବୋଲଇ ଧନ୍ୟ ମୋର ଜନ୍ମ ପବିତ୍ର ହୋଇଲା ଜୀବନ ପବିତ୍ର ହୋଇଲା ମୋ କୂଳ ଦେଖିଲି ପ୍ରଭୁ ଆଦି ମୂଳ ପିତୃଦେବତା ଋଷି ଯେତେ ତୋଷ ହୋଇଲେ ଆଜ ମୋତେ ଦେଖିଲି ପୁରୁଷ ପୁରାଣ ଅନାଦି ପରମ କାରଣ ଅବନି ଭାରାର ଉଶ୍ୱାସେ ଦେହ ବହିଲ ନର ଅଂଶେ ଅସୁର ନାଶନେ ରୂପ ସାଧୁଙ୍କୁ ଦେଲ ଆତ୍ମା ସୁଖ ତୁମ୍ଭେ ଜଗତ ତାତ ମାତ ନାହିଁ ତୁମ୍ଭର ଆଦି ଅନ୍ତ ସକଳ ଜନ୍ତୁଙ୍କ ଜୀବନ ପାଳନ ହେତୁ ନିରଞ୍ଜନ ଭାବ କରନ୍ତି ପ୍ରାଣୀ ଯେତେ ତାହାଙ୍କୁ ଭାବୁ ଏକ ଚିତ୍ତେ ଭୋନାଥ ଆଜ୍ଞା ମୋତେ କର କିମ୍ପା ଅଇଲ ମୋର ଘର ତୋହର ଆଜ୍ଞା ଶିରେ ଘେନି
तरंती भव जळु प्राणी एमंत बोली तो समने पादे पड़िले बेनी जने कृष्ण बोइले शुण तुही आंभे अइलु जही पाई दिय कुंकुम माळ मान जाहाकू जेहु शोभावन सुदामा कृष्णर वचने पशिला आपणा भुवने सुगंध कुसुमर गभा सुंदर दिशुअछि शोभा कृष्ण निकटे देला नेई राम देखंती ताट फेई राम गोविंद बेनी भाई ताटू घेनिले माळ दुई सुदामा चाहई आनंदे लंबाई राम कृष्ण हृदे चोळे बांधिला बेनी गभा दिशंती राम कृष्ण शोभा त्रिमुंडी गभा सिरे देई बोलोई कृष्ण त्राही त्राही सुदामा मुख चाही हरि बोलंती राम कर धरी बर तु मागत समने भक्ति कलु जेते मने माळी बोलोई जोड़ी कर शुणी मा प्रभु दामोदर सर्व संपद अटु हरि भक्ति दिय तु विचारी संपदे मोर कार्य नाही शुणी मा प्रभु भावग्राही तोर भकत जेते जने से भी ताहांक चरणे प्राणी की हेउ मोर दया भोनाथ मोते दियो एहा शुणी सानंद महाबाहु बोइले ही बर हेउ माळीर मन तोष करी धन आयुष जस सिरी देई चलिले दामोदर गोप कुमरे हलधर कहई दास जगन्नाथ गोविंद मथुरार पथ एबे होइब मही स्थिर असुर करिबे संहार भकत जने शुणी एहा खंडिबे घोर जड़ माया एणे हरिंकी ध्यान कर भव सागरु हुओ पार। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे मथुरापुर प्रवेश नाम 44 अध्याय।